गेहूं तो लामणी आ गए, देख वो तो कती छीदे छीदे है ना। और छीदे के रे, जो भी देखी नरा बथुआ खड़्या, सिरसम बढ़िया है बिकाला। सिरसम में फल तगड़ा है। हाँ। अरे गेहूं तो न्यू ना होए ना, जाडा ना गेरया राम ने। और जाडे में होया करे, ओस पड़े, धुंध पड़े। हाँ, देख के आइए, तार पड़्या है। अच्छा, दिखा सही, बमरा चश्मे ना चढ़े। और चश्मे तो कोन चढ़े, फिर भी आला ज्या पां पाट ज्या, नू बिना काम। ठीक सै स्याणी, जिसी फसल सै उसी अपणा भाग में लिखे है ना, उतने दाणे तो होए जांगे, फालतू हो कोनी। सही कहा दीपक के बाबू, भाग की चीज मिलै है। ये भाग में तो म्हारे दो छोरे भी सैं, पर एक देख ले कित सै अर एक कित सै। एक तो वो निखट्टू सै, वाए बात हो ज्या है। इस तै बढ़िया तो दो चार छोरी हो जाए, ब्याह थ्या के न्याल करां। और किसे का घर तो बसावां रे, भला तो हुआ रे। घर के एक बसावे हैं, चार छोरी हो तो चार गाम बसावे हैं। बिल्कुल, और यो टिंगर सै ना, इबके बालक रह रहा सै, और कितनी बै कह ली भाई, काम कर ले, धंधा कर ले, बड्डा भाई ने देख ले, वो दगड़ दगड़ कमाण लाग रहा, फिर ना, इसका तो कान्ना पे जूं कोन रेंगे। रीस ना करता, बड्डे भाई की रीस कर लेगा तो कमेरा नहीं हो जाएगा। और साथ भी के है लंडूरिया का। हाँ, वो लंगवाड़े हांडे ना गाम में, जिनने कोई काम नहीं, कोई धंधा नहीं, बेकार करते हैं, उनका छेती रहेगा। बेरा ना इसके दिमाग में ना बड़ती, मन्ने इतना समझा लिया, तोते की तरिया पढ़ा लिया। मैं बेटा छोड़ दे या संगत, न्यू कहा करे संगत जिसी रंगत। पर छोरा है ना, काना पर ते तार दे है, और न्यू भी कोन्या, उल्टा ही बोल रहा है। हाँ, स्यामी तो बोल रहा है कोनी, बस किम्मी कही जा, नीचे गुण लेगा खेंच, और इस कान में सुनेगा और उस कान में काढ देगा। बस देख, के करां इसका? सारी बात सही समझ में आवे है, मेरा तो यो छोरा ही समझ में ना आता, इसका क्यूकर बेड़ा पार होगा? ये बेड़ा पार। काल ने ब्याह करण लाग गए तो के कह के ल्यावांगे छोरी? किसा ब्याह करांगे? एक बात बता, अगला देखण आवैगा, पूछेगा, छोरा के करे सै, के बताओगी? पहली तो या बात चालैगी। और स्याणी, मैं तो तने कहूँ सूं, जितना काम नहीं करेगा ना, मैं तो फेर हम ल्याऊँ कोनी ने गेड़े में। जरूरत भी कोन्या। हाँ। ठीक है, अगले ने बेरा पट्टण दे। क्यों? समझ गया? अगली के भाग और फूट जाएंगे, यो कमाओ ना धमाओ ना, के खुआओगा उसने, और वह के करेगी आके गेली? वहाँ एक भजन नहीं है, बोले एक बेल के दो फल लाग गए, एक मीठा एक खारा। हाँ। तो ये म्हारे न्यू बन रही है, वो देख ले। अरे एक में बोल्या घलता गंदा पानी, एक में घी का बारा। तेरे वाली सारी बात साची है स्याणा, बस मन्ने तो यही बात दुखी कर रही है कि इस छोरे का बनेगा के? बनेगा के, इसकी बनेगी खराब माटी, और किम्मी कोनी बने। तो अरे इसने नू सोचनी चाहिए, काम धंधा करे, सुथरा रहे, सारे काम हो जाए, घर भी बस जा, फिर ना। न्यू कर। गेहूं कती सही तथवा रहे हैं, तड़के उनने कह्या लाग जाएंगे। तड़के कह्या? हाँ, खापरा खापरा काट लेंगे, जा खाड़ बाड़ ना काटेंगे तो। और ना, एकदम तो कुड़ जाएंगे। अच्छा तो कुड़े पड़े हैं, तो बाल झड़न लग जाएंगे। और फिर क्या के चून लाओगे? आरजू, ए आरजू। हाँ माँ। हाय प्या दे पानी, ये तो साई मरगी बाण कती जमा। लो, बाबू कोनी आए? आ रहा है, बैठक में बैठा है। फिर वो पानी खेत में से ना, वो नलका क्यां ती ला रख्या है, न्यू बता, वो में बारिश कट रही है, पानी पीण की भी जगह कोनी किते। तो फिर खेत में अगर पानी पीण का नहीं था तो बोतल घर तक ले जान दे, आप मन्ने बता दो यार, मैं पकड़ा दूं यार। बेटी, बोतल तो ले जावां, पर न्यू ना बेरा था ना कितनी आण लाग जाएगी। उड़े का सारे का वो जो गेहूं बराबर बराबर में थे ना, वो सारे तो राती तो काट के भीतर गेर आए। मगर कंबाइन लग गई ना तो ये खराब ना जाएंगे, तो टाइम तो लग गए है। वो माँ मैंने कौन थी, थारा बेटा ने ना महीना का जो राशन आवे ना, उसके 5000 रुपये दिए थे मेरे तै। अच्छा। और मन देवर तै सामान की कही थी, तो सामान भी आधा ही ल्याके दिया, और वो 1500 रुपये ने बोले मन जरूरत थी बीच में। न्यू तो देख, वो सामान आधा ल्याके दे दिया, और जब पाँच के पाँच गलगप कर जाए, जब के कर लिया है? वो उनने किसे पे उधार ले रखे थे, उसके दे दिए। उसकी उधार ना मिटे, उसते रुपये ना दिया करो, मैं 1000 बै नाट ली। सामान मंगवाया था माँ। तो क्यों मंगवाओ? तुमने कितने दिन हो गए देखते ना, थारा समझ में कोनी आती के बात? थारा बेटा टाइम कोन था माँ। तो फिर तेरा बाबू लिया हुआ है भरण, मन्ने कह दे मैं लिया हूँ है। बाबू के अच्छा लागे इस उम्र में परचूनी की दुकान पर जाते? ये बेबे कोई ना करणिया हो तो लेना ही पड़ जाए। अच्छा मुन्ने की के बात होगी इसमें, हैं? तो इतने तो बेरा है उसके हाथ में, उसकी गोज में एक बार रुपया चला जाओ, दूसरा तो क्या न ले लेगी तू? तो मैं, तुमने मेरी बातें काट दी। मैंने कौन थी कि जो सामान रह गया ना वो ल्याणा था। अरे और रुपये मेरे पे है कोनी तो। कोई बात ना, तू सामान लिख दे और मैं तेरे बाबू ने भेज दूंगी, वो लिया होगा। ये भी नौरता के करेगी? हाँ, नौरते कर लूंगी मैं, करने हैं मन्ने तो। बोल भी राखे मन्ने तो माँ, एक तो नौरते मन्ने बोल तो नू राखे थे के देवर सुधर जा, कमाण धमाण लाग जा, तो। फिर तो रहने दे, क्यों भूखी मरे? यो नहीं सुधरया करता क्याहें ते भी। बावली, क्यों 9 दिन खातर माता ने भी दुखी करे और आप भी दुखी हो है। के बेरा माँ, नौरते पूरे होया पाछे फल मिलता हो मन्ने भूखी रहण का। एक बात बताऊं, इंसान ने समझाया करे, यो सै जनावर, इन्हें न्यू ना बेरा तन्ने रोटी कै खाई है, यो तेरी बात मानेगा के? हाँ, रोटी खाण ते याद आया, काल शाम तक घर ने ना आए, सामान दे के गए थे बस। जिद पाछे फोन भी कोनी ठांदे वे तो। बोले। उनने भी कई बार मिला लिया, उन्हें काम था, फिर फोन कोनी उठाया। ले जाऊं? के करूं मैं, के ना करूं इस छोरे का? एक बार तो मेरा ऐसा जी करा है, इसके हाथ पांव जोड़ कर अर इन्हें भीतर ओबरा में गेर द्यूं। ये तो घणा नालायक हो गया, इतना थोड़ी ना होया करे। सारा घी जम गया। के करण लाग रही सै? इन्हें ता के धरते यार, तै भी इनका मैं बड़ी रह है। ताण खातर ए काढ़्या था, मैंने सोचो थी इसने ता दूंगी, इतने में थम आ गए। मैं कहूँ तो के था, बाबू छो मारे था बाहर मेरे पे, न्यू कहता भाई टिंगर ने समझा कोनी सके, उन समझाया बाबू ने, वो भीतर आके बड़ गया, कड़ै हो? हाँ, आए तो थे वे एक बार, फिर फोन पे बात कर रहे थे, 2 मिनट में उल्टे चले गए। नू करते जाते, मैं ही बाहर, बिंडे लियाओ, नू लियाओ, मतलब किसे का रोला हो रहा होगा। ये काम सै उस टिंगर के, हमेशा उन्हें बेइज्जती करवानी सै। बाबू ने इतना सुनाई उसते बहुत तगड़ी, ठीक सै, अर फिर भी वही लखण करे है। कद पाल पड़ेगी उसकी? ना तो कमाता ना धमाता, कौन उसका परथा करेगा? जिंदगी कुकर लिकड़ेगी? और थम सारी उम्र अपने कमाई के रुपया पे उसने कुकर पालोगे? शौक देखे अमीरजादा के, कितने बड़े बड़े शौक हैं उसके। स्याणी, हम भाई हो गया ना तो लात मार के ताड़ दूं यार, पर तरस भी आवे सै मन्ने उस पे। हर कह राखी उसते, पढ़ाई कर ले, लिखाई कर ले, हर नौकरी लाग जा, और कहने भी लाग रहा सूं, मेरे धोरे भी लगा लूंगा नौकरी, फिर भी कोनी मानता। के करां इब? उन्हें गेम खेलना था, फुर्सत मिला जिद्दे तो काम करे। नू ना बोलो, कोई सुन लेगा तो के कहेगा? के सुन लेगा यार, खुद ने देखना चाहिए ना आदमी ने। घर की जिम्मेदारी बहुत बड़ी चीज होया करे, पर वो जिम्मेदारी कोनी। उसने थम क्यां के रुपये दे दियो, कद्दे पूरसल काम कोनी करता। वाही तो बात है। और जिसके दो ना, वो पाछे गैल गैल डोला है। हाँ, सुनने में आई है, तेरे पे रुपये ले गया। हाँ, वो राशन के रुपये उनमें तक। नो जिम्मा दिया कर उसने। वो मांग ले है तो दे दे उन्हें। तो थारे पे टाइम कोनी था और मैंने दिए कोनी, सामान लेण भेजा था, उनमें तो खा लिए बीच में रुपये। स्याणी, नू ना पार पड़े, ठीक सै ना? ये तो समझा दी तेरे देवर ने, और ना मैं समझाऊंगा ना, और ढाल समझाऊंगा फिर उन्हें। ठीक सै। समझ में आ जाएगी उसका। तै भी बेकसूरी मेरे ले उसकी। समझा दूंगी। ये नाड़ा मारने लगी। समझा दूंगी तो। ठीक सै, समझा दिए। किमे खाओगे, के बनाऊं? ना, किमे ना खाना। ठीक। इसकी नौकरी की बात तो करनी पड़ेगी। मैं कर दूँ कहीं जुगाड़। 8-10 हजार नौकरी करेगा ना, फिर पार पड़ जाएगी। जीजी। हाँ भाभी। के करण लाग रहे हो? कुछ ना। एक बात करनी थी, आ जाओ, बैठ जाओ। बताओ, के बात करनी थी? वो नू कहूँ थी, थारे भाई का फोन आया था, नू कहवे थे गाम में सेंटर खुल रहा है, सिलाई सेंटर, उसमें भेज देंगे सुनीता ने। पर भाभी, इब्बे पहले के तावड़ माच रही है, सिलाई सेंटर में इब्बे के करूंगी जाके ना, इब्बे तो मेरी कॉलेज भी पूरी ना हुई है, सीख लूंगी, बतेरा टाइम पड़ा है। जीजी, थारे भाई छो मारे थे, कद तई थम कॉलेज में जाओगे? 1.5 महीना सारा रह रहा है ब्याह का, किमे तो सीख लो। तो 1.5 महीना में तो भाभी बहना सिलाई भी ना आवे। आ जाएगी, किमे तो आवेगी, आगे तो थम खुद कर लोगे। बस थारे तो नू लाग रही है कि धक्का मार दिया बस। अगर माँ होंदी ना तो देख कितने रंग चा लगांदी। यार नू बेरा लाग्या करे, माँ बाप जिसके ना हो ना, उस छोरी का किमे ना हाड़। जीजी, हम रहे, इब हम आपने कॉलेज में भेजे ने। तो इब माँ के कॉलेज में जाऊंगी, मैं कोना सीखदी किमे भी। काल ने है ना, लोग ही म्हारे तै नू कहेंगे, देख लो, किम्मे कोनी सिखाया, माँ बाप कोनी ना छोरी के ऊपर, तो है ना भाई भाभी ने किम्मे कोनी करया इस खातर। तो थमने लोगां की सुननी है कि मेरी सुननी है? जिंदगी मेरी है भाभी, लोगां की कोना। जिंदगी थारी तो है, बाद में है ना लोग बात बनान दिया ना, बार कोनी लगावे। बोले जांगे लोगां तै, हमने कोई मतलब कोना, मतलब सिर्फ अपन अपना घर तै है। इब सीख लूंगी, बतेरी जिंदगी पड़ी है, आगे सिलाई सिलवाने होंगे, अपने टेलर बतेरे हैं, जरूरी ना आगे सिलाई आवे तो तो कॉलेज में जाकर के थम नौकरी लाग जाओगे, आगे भी वे गोबर बुहारी ये करना है। भाभी, जरूरी ना कि हर छोरी मतलब पढ़ लिख के गोबर ही गेरेगी, किस्मत एक जिसी कोनी लिखवा के ल्यांदी। अपने अपने नसीब की बात हो, अपने तो नौकरी लागणा है। फिर वे थमने कोई सी नौकरी लगा देंगे। किम्मे ना है भाभी, ठीक है, मैं कॉलेज में जाऊँ थी, मैं भी लेट हो रही हूँ, जाऊँ फिर, काम तो करवा दिया मैंने सारा। ठीक सै जीजी, जाओ, थमने हमारी बात तो माननी कोनी। जब थारे भाई थमने आके छोह में आओगे ना, जब थम मान ल्योगे सुथरी ढाल। मन्ने बेरा है भाभी, मेरे भाई ने या बात कोनी कही होगी, इतना तो भरोसा मन्ने अपने भाई पर, ठीक है। ये चाची और कह दें ना कि छोरी ने घर का काम सिखा ल्यो, किमे आ जाएगा काम धंधा इसने करना, नहीं तो आगे गाल खावेगी। ज्यातै कहण लाग रही तो मन्ने, मेरा भाई मेरे तै कहेगा ना तो मैं टाल कर दूंगी। हाँ, तो मैं कॉलेज में जाऊंगी। जाओ थम कॉलेज में, थारे भाई कहेंगे जब थमने यकीन होगा। और मेरी बात सुनो, ब्याह की चिट्ठी जाणी, अर छोरी के ब्याह में के के ना होंदा, कपड़ा लत्ता लाणा, भात नोंद के आणा, बहुत काम होया। अगर थम हाथ बटवाओगे ना, जब ए सारा लागेगा, माँ बाप भी कोनी अपने सिर पे। तो भाभी, मन्ने इन चीजां का ज्ञान थोड़ी ना है। इब भाई ने आणा चाहिए ना, इब नू देखा भी 1.5 महीना ब्याह करे। थारे भाई तो आ जाएंगे, पर इब मैं अकेली हूँ, मैं के के करूँ? घर का भी संभालूँ, ब्याह का भी करूँ। इब थम तो मन्ने कती जान दूभर गेर दी थमने तो। जान के करूँ, के ना करूँ, समझ में ना आंदी। कॉलेज में भी जाणा जरूरी है, यो घर संभालना भी जरूरी है। इब चाची और नू तो आके बैठ जा तीसरे दिन, इब काम में हाथ बटवाण कोनी आंदी। कोई किसे का ना होंदा नू, घर के काम आया करे। चुगली पिटण ना आ जाएंगी कि छोरी ने काम के आवड़ सिखा दो, छोरी ने यो काम सिखा दो, छोरी ने यो काम सिखा दो। वो एक इब नू ना देखां कि छोरी का सासरा के जाओगा और के ना होगा, कितना कपड़ा लत्ता आणा पूछ ल्यो कि कोई ना पूछे। वो एक कहूँ, वो आपां ने करणा है, वे बस ये ताने मारण के हैं, अर थम म्हारी सुणते कोनी। भाभी, थारी ना सुणूंगी तो मैं किसकी सुणूंगी, नू बताओ। अगर थम इतनी बात कहण लाग रहे हो मेरे तै, तो मेरी भलाई के बारे में कहण लाग रहे होगे, तो आज तो जाण दो मन्ने। चलो, कल मैं कह आऊंगी। जा आओ आज, आज। जाऊं फिर मैं? हाँ, ठीक सै, जाओ। ठीक। कर लो कि नहीं कर। देखो, माने जा तो क्यूकरे, आ जाए एक बार इनके भाई, कर लेंगे बात। ये भी ठीक होण लाग रहे सै। पाणी तो मन्ने घालणा पड़े सै, घास भी जाए नहीं आई ना। देख, बढ़िया सै। अरे ओ लाट साहब, पूरा। हाँ बाबू। तू काल लिकड़ के गया था। हाँ। अरे आज आया सै। क्या था बाबू? के था? अरे तन्ने शर्म कोनी आवे, 2 दिन तक घर तै लिकड़ रह्या, तन्ने थोड़ी बहुत सोच फिकर सै कोनी? अरे एक बात बता, घर तै 5000 रुपये ले गया था, 3500 का सामान लिया, 1500 रुपये कड़े खा गया? बाबू, 1500 रुपये की मैंने भाभी तै पूछी थी, और भाभी तै कह के गया था मैं, 1500 रुपये की जरूरत सै मन्ने, देणे थे किसे के। देणे थे, खर्चे करी जा, कमाइए ना ना, हैं, और लगाई जा रुपये। मेरे को मांगे कोन्या था, मन्ने तो किसी की मदद करी थी, को मांगे था, नू ले भाई उधारे दुआ दे, उनके घणी जरूरत थी। हाँ, भंडारे खोल दे रे, नू कोनी कि मैं कमा ल्याऊं, तेरा भाई कान देख ले, किस तरह दिन रात लाग्या रह सै, फिर तेरा ना, तन्ने तो कोई परवाह कोनी, क्यों बापू को होटल में खा सै, तन्ने के फिकर सै, सवेरे शाम ने रोटी मिल जा सै, अपना ऐश करनी। बाबू, इसी तो कोई बात कोनी। अरे इसी बात क्यों कोनी, बराबर का हो रहा सै, तेरा मारदा ही भूंडा लागूं, अर तन्ने खुद सोचनी चाहिए। और डोड बालक तो हाथी कमावे और पाई बुझावे, पर ना, तेरा तो कोई ज्ञान गिणती नहीं। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? कमाण का टाइम आवेगा जिब कमा लूंगा। अर थारे बालक सै, चाहे बड्डा के मार दो, चाहे छोटे के, हक सै थारा तो। हाँ, हक सै। कद कमाओगा, कद तेरा टेम आओगा? हमने तो तेरा टेम आंदा कोनी दिखे, मेरे तो अभी ऊपर जा रहा सै। लेकिन ना, हांडना, और वो पकड़ राखे टिंगर, वो दो दे लाए कोनी, और उनका सेती रह तू। कदे किसे का रोला हो जा, उनका बीच में पाओगा कि किसे के मदद करूं सूं। तू घणा दातार हो गया, करण बन गया। ना बाबू, मैं कड़ा करण बन गया। बन गया रे, और 2 दिन जा रहा कड़े था, इब क्या हो गया? फोन आओ बाबू। फोन आओ सै। किते कोनी, वो यार दोस्त की बेबे का ब्याह था, तो उड़े काम करने कोनी था बाबू कोई, जी मैं उड़े रट गया था। अरे ब्याह तेरा भी होना सै, अगर और लोगां के ब्याह देखी जागा, मैं नू सोचूं कि ते पां पे खड़ा हो जा, तो ब्याह थ्या के तेरा घर बसा दूं, फिर ना, बाबू। तन्ने तो काम करना कोनी। ठीक सै। ठीक क्या थी? सिर के एक कोन लग गए। बहस करके नीचे नाड़ है, ठीक सै, ठीक सै, चले आ जा सै। बेरा कोनी किस तरह पार पड़ेगी इस टिंगर की, खून पी लिया इसने तो। बस भी ना आई बेरा ना, 3:30 बजे आली बस आ जाया करे। 3:30 आली आवे, बस सवेरा 8 बजे आवे। के बात है, देख के कोनी चलाना आंदा के? कदी सर पर चढ़ाई लेण लाग रहा, आंधा हो रहा के? आंधी तो। भाभी, राम राम भाभी। थम आड़ै कुकर? कौन हो थम? भाभी, कोनी पिछाण्या? मैं रवि का बुआ का छोरा, जिसके गेली थारा रिश्ता हो रहा है, वो मेरे मामा छोरा है। अच्छा, जब मैं मन करूं, पिछाणा पिछाणा तो लगा। उस दिन आपकी गोद भराई जिब मैं आ तो रहा था। तो एक ही दिन आए थे, एक दिन देखण में आदमी नू थोड़ी तो पहचाना जावा है। रोड पे एकले कुकर दुखी हो रहे हो तुम? वो कॉलेज में जाऊं थी यार, आज तो बस ही ना आई। कॉलेज में जाओ थे, बस ना आई, तो यार ही घर के दुआ राखी, इस पर छोड़ आऊंगा, और मैं भी कॉलेज कानी जाऊं सूं। किसी बात करण लाग रहे हो देवर? देवर इसे भले ना होंदे जो सीधी कॉलेज में छोड़ आओगे। और मन्नै आदत ना, ठीक है, मैं हूँ भी ना भाभी, बैठूं। देवर का मारो गोली, दोस्त के नाते तो चाल पड़ो। सीधी बात सै, मैं उड़े जाऊं हूँ। थम कोई काम जानते होगे, मैं चली जाऊंगी, रोज का काम है मेरा तो। मैं सही कॉलेज का आगे जाऊंगा, थम उड़े उतर लियो, मैं मेरा काम कर लूंगा, बस सीधी सी बात सै। चल लो, इसा इसा मौका कद मिला बताया? बस देवर तो छोड़ के आवा है। आज तो बेरा ना बिठावा कि ना बिठावा मन्नै। भाभी मरे गई थी। मैं और के बताओ, घर परिवार में सब ठीक ठाक थे? जमा बढ़िया, थारी दया तो सारे मौज मंगल। बस मौजें होनी चाहिए, हाँ। और चाहिए के अपन। सही है, आ जाओ। के आ जा? आ गया कति बिरान माटी होगी है, तेरा भला हो। ये भी किमी काम सै, हैं? या औलाद होया करे के? अरे, पहली बता दे, अक मैं प्रथा कोनी करूं। औलाद ए, टाइम पर नट्या है। तेरा भाई की सै, तन्ने भी रहना चाहिए किसी औलाद सै। अरे, फिर मेरे भाई की है, तो मेरे भाई ने के ये संस्कार दिए थे, तू एट ए टाइम इसी तिसी कराइए? है माँ, उसने ब्याह करना था, तो पहला बता दे यार कि भाई, मन्नै तो और पसंद सै, उसके लिए ब्याह करूंगा। ऐन टाइम पर ब्याह दिन कोई नाटक रह गई। बेटा, तन्नै बताऊं, संस्कार बोल रहे हैं, देख ले, खड़े टाइम पर नाट गया, उन्नै नू कोनी अक के इज्जत रहेगी। संस्कारी अपनी इसी तिसी करावेंगे। बालक नै न्यू सोचनी चाहिए, अक मेरे माँ बाप की इज्जत जा सै, खड़ी चोट नाटना के मतलब था? अरे तो वा एक के बात होगी ना। संस्कारां का मतलब तो यो है, मेरे भाई नै इसे संस्कार दे रखे थे कि भाई ले, एट ए टाइम पर मना करिए तू। हाँ, बात तो बाबू साची कहण लाग रहा सै। अरे इब कह सारे साची कहो हो भाई। या तो नाराज हो जाएगी। अरे तो इसे काम, एक बात बता, तेरा भाई भी तो धमका सकै था, कदे गड्ड के दाब दूंगा, ये इसी बात करी तो। तू धमका ले ना छोटले नै। हाँ, मैं धमकाया जा तो। मैं तो रिश्तेदार रह गया, मैं किस तरह धमका सकूं? नहीं, तू अपने नै धमका ले ना, तेरा भी तो कुपात्र मैं तो ब्याह कोनी सुसरे नै, मैं घणा ही धमकाऊं। किमे इसी बात हो नै, दबड़कावां भी सां, अर खांचां भी सां, हाँ। अर लोथी भी लाग गए उसके, सारे काम वो है। खूब। पर उस बरगे गंदे कोन्या तो हमें। फिर एक बात बताऊं तन्नै? हाँ। उस बरगा तो जै यो इसा काम हो भी गया ना, तो म्हारा इसा करे भी कोन्या। या भी बता दूं तन्नै। बहुत सर, मैं तो दाप का गंदा भी सै, और खूब गंदी संगत में बैठे सै, पर इसी हरकत कोन्या करा यो। मैं धमकाऊं नहीं सा तो कोई, तू तो धमकाओ भी कोनी, तू थोड़े लाड लड़ा उसके, जिद वो मानना कोनी, अरे बाबा, उसके मार दो। मैं के लाड लड़ाऊं थी, अपने बालक के सब लड़ाया करे लाड। छोटा बेटा हूँ तेरा। हाँ, और कोई बात ना बाबू, क्यों तू भी बेटे का बाबू सै। बहुत सही फिर। उनके चक्कर में थम रोला करण लागी बिन। माँ, ये क्यों टेंशन ले रही है? अरे टेंशन तो सही भाई। बाबू, थम ब्याह में गए थे तीनों जने? ब्याह में गए थे, देख, चप्पलां में उल्टे आ गए, झोले झंडी भी उठे छोड़ के आ गए हम तो। वाए तो कहूँ मैं, के हो गया माँ इसा? थम तो ब्याह में गए थे ना फिर। के हुआ था? कुत्ता बरात के टाइम पर नाट गया, बोला कोन्या जांदा मैं तो लेके बरात। क्यों? मैं तो किसी और छोरी नै पसंद करूँ हूँ, उससे गेला ब्याह करूंगा। फिर अगले फिर को बता दी? अगला तो बता दो और चाहे ना बता दो, अगला तो बतानी पड़ेगी और अगला तो नहीं बताऊंगी। अगले तो आपने तो रुकना था, आप क्यों आ गई? ओ उड़ै के करती, मेरा तो कति दिमाग खराब हो रहा था। उड़ै रहा था, मेरा और बीपी हाई हो जाए। तो उसका मार चढ़ गई, उसका टिंगर का नाट दिए। माँ बड़ी मुश्किल तै पकड़ के नै लेके आए। माँ बाबू ले चल माँ नै, ना उड़ै छो माँ की और करेगी। और उड़ै रुकण का हिसाब भी कोनी था भाई, इस ढाल का काम हो रहा सै, के रुकणा था उड़ै? किसे किसे बालक होण लागे आज के टाइम में? किसे होण लागे? इसी औलाद नै तो होंती एक उठा दे दे जब बढ़िया। और हाँ, अगर उनने ब्याह करना था तो पहले बता दे, और अगले गले भी क्यों रिश्ता जुड़वाया? बेबे, या बात हम ही बतलाते आवां थे मेरी माया। बात सारी, सारी। ठीक है। अगर अगले नै जब इसा पवाड़ा करना था तो अपने माँ बाप का पहला मुंह माथा फूक दे, अक बाबू मेरी बात सुन, जड़ै तू मन्नै ब्याह सै ना, उड़ै मैं ब्याह ना करूं। हाँ, बता। एट ए टाइम का के मतलब सारा, उन छोरी आळा की इज्जत कोन्या के? दिन का दिन। हैं? वो कड़ै नाक लकोगा। और बेचारा तड़कै नू कह देंगे, सौ खोट बताऊंगे। छोरी में, छोरी में है। हाँ, भाई ब्याहण कोनी आया। कोई बात नहीं, अगले आप संभालेंगे, अब अगला आप काम करेंगे। बात दीपक संभालने की कोनी होती बेटा, बात माँ का भतीजा रह गया, और फिर जिसने वो पसंद करो उनका घरां भी तो बारात जागी। हाँ भाई, सारे रिश्तेदार आ रहे थे, हैं? निजी। सब कट्ठे हो रहे थे, थू थू कोनी हो। तो अपनी हो रही और किसकी हो? हाँ, इन और खून पी लिया। संदीप बोल रहा सै, इसी ना काम कोनी। भाभी मेरी। माँ, ए माँ, तावली आ। तू तो वो है ना? के रही हो? माँ, या वाए छोरी है। बाबू, उरै नै आओ। या वाए माँ, जिसका आज रिश्ता टूटा है, जिसने तेरा भतीजा छोड़ गया। मैंने फोटो देखा था उसका फोन में। अरे, यो के सै? बाबू, वो, मैं ब्याह कर लिया इसतै। ब्याह कर लिया? कोई गुड्डा गुड़िया खेल सै, ब्याह कर लिया? बाबू, वो मामा वाला छोरा एट ए टाइम ना हट गया। अर या नु फिर? इसका फोन आ गया। इतना म्हारा घर पा गया के? नु बोली, मेरे बाबू फांसी खाओ, मेरे घर के जहर खाने में तैयार हो रहे हैं। और दोस्त के नाते आ जाए, मैं दोस्त के नाते ब्याह कर लिया चलो इससे। कोई ना, एक बार लिया भीतर ले चलो। पागल है तू? न्यू क्यूकर ले जाओगे भीतर? किस होना है यार, अगर ना तू करा। माँ, किसी बात करे तू, देख, इसका बाबू मरा था, और मैं ठीक कह तेरी माँ, हैं? तन्नै शर्म आई थोड़ी बहुत? तन्नै देश का ठेका ले रखा है, हैं? तू सबके भला करता अंडा का। के सौदा बणियो? माँ, कोई बात कोनी, उस घर जाती तो इस घर आ गई, क्या हो गया? अरे इस घर आ गई, के खुआओगा इसने? कमावण नै, धमावण नै, किमे काम करण नै, और या भी बावली। यो करा के है? इसका गेली होली, के खुआ देगा यो? भूखी मर रहेगी। चाहे वैसे किम्मे ना कमांदा हो, पर इसने मेरी भाई भाभी की इज्जत तो राख दी। तेरे भाई भाभी के चक्कर में कुत्ते भुगतेगा इब। म्हारी इज्जत कर दी खराब, नु कहीं बेरा कोनी कौन किसने भजा के ले आया सै। ना या, ये तेरी है, म्हारी ये तलाकण नहीं लागती, समझ गी? तो मेरी तो बहू है, मैं के नाटू हूँ? अरे सुन ले, हमने कोई जिम्मेवारी नहीं सै, तड़के कमाओगा और खुआओगा और रखेगा, हमने कोई मतलब नहीं। ना, क्यों फालतू बोल रहा है? आ भीतरे। सर, जमा शर्म लिहाज कोनी। के करण लाग रहे सै? या उम्मीद थी तेरे तै मन्नै? तू बुरा ना मानिए, मैं तेरा नाम भूल गई। सुनीता। हाँ, तो माँ की बात का बुरा ना मानिए, वा इबे ही तो भतीजा का ब्याह में तो आई थी और वो टूट गया। भाभी बताओ, गलत करा के, हैं? भाई ने, मामा वाले छोरे ने कितनी बड़ी गलती करी है, हैं? पूरे रिश्तेदार इनको सब की इकट्ठा हो रहा था। पर देवर, यो कोई टाइम कोन था इसने ब्याह के ल्याण का? एक बार घर क्यां तै बता तो देते, फोन पर बात तो कर लेते हैं। थम के समझो थे, ब्याह नु ही हो जाए के? किम्मे कोन कमाते ये, ना कमाते, ना धमाते, ना इन्नै आण का बेरा, ना जाण का बेरा, इन्नै दिन रात का कोनी बेरा, घरां कोन बड़े दो दो दिन। मन्नै कमाई ना देखी, इनका साफ दिल है। और एक बात नु बताओ, देखो साफ दिल है। कितना बड़ा काम करे है, मेरे घर क्यां की इज्जत राखी है, मेरे घर बड़ा भाई, बड़ा भाई है। तेरे घर क्यां की इज्जत तो राख दी, इस घर क्यां की इज्जत। हाँ, वा छोरी है जो मामा छोरे के लिए रिश्ता। पिछाणू मैं तो, गए थे। तो भाई, इनका है ना, नु कहते सारे मरण नै तैयार हो रहे हैं, बेइज्जती होगी नु ले। और एक दोस्त का नाता आ जाए, मैं एक दोस्त का नाता ब्याह कर लिया भाई, कोई गलती करी मैंने, बताओ? हैं? और कोई मर जा, मर्दे की जान बचाओ, नु को अच्छा हो है। कोई बात कोनी, आजा भीतर। हाँ। देख, तेरी आरती उरती तो मैं कर ना सकती, माँ तै ऊपर होके कुछ कोनी होता इस घर में। तो बाकी तो चल। भाई। चल। चलो। अभी बेइज्जती करवाने लग गई। इस तरियां जिनका ब्याह करना, उनकी इसी आरती होया करे। मन्नै भी भीतर चलना के? ना। बाबू ने और माँ ने खामखाई थपड़ाई दिया मैं। बता, बता, यारी दोस्ती में ये चीज तो चल रहा है। गलती तो मेरी है ना, मेरी वजह तै आपने सुणन नै मिल्या है। हर वाए बात है, मन्नै अपणा घर क्यां की इज्जत बचाण खातर थारा घर क्यां की इज्जत के बारे में ना सोचे कि लोग के कहवेंगे, छोरा नुए ब्याह कर लिया है। किमे टेंशन लेने की जरूरत कोनी, मन्नै तो आदत हो रही है सुनीता, इनकी सुनन की, इनकी इज्जत बनाण ती दो जने सै, मेरी भाभी और मेरा बड़ला भाई, ठीक है। और वहाँ और बातां छोड़, अपना वो ब्याह बू हो गया, इब करना के है? तो तू अपना, तू तेरा रास्ता देख, मैं अपना रास्ता देखूं। इसे बात करण लाग रहे हो? मतलब, ये ब्याह करके आए हाँ, तुम आपके घराली होई ना, मैं कित जाऊंगी? पागल हो रही है घराली? देख, मैं तन्नै एक यारी दोस्ती का उसमें ब्याह के, ब्याह ना भी गयो था, ब्याह तो वो है, मेरे भाई का करया था ब्याह, तो वो ऐसा तगड़ा ब्याह करया था, अड़ै तै निकासी लिकड़ी आगे बारह टेर बढ़िया नाचे कूदे, उसने तो ब्याह कर, मैं तो तन्नै लेके आया सुण तो बस, बता, इसमें कौन सी बड़ी बात होगी? हो, रिवाज तो उड़ै भी सारी पूरी हुई है ना। बात सुन, मन्नै कोनी बेरा रीति रिवाज का, आपां नै कोई ज्ञान कोनी, आपां इन लफड़ियां में कदे पड़े कोनी। सैट देणी ही अपणा किते जाण की तैयारी कर, मैं जरूर जाऊं। मेरे यार दोस्त बाट देखें, कई फोन आ लिए तेरे चक्कर में कि मैं मखा, कोई अब मन्नै है ना, यारी दोस्ती में कोई बुलावै मदद खातर, तो मैं जान भी दे दूं, पर ये लखण कोनी, बाऊ, बाऊ, हैं? अपणा कोई मैटर कोनी इसमें। अर हाँ, एक दिन रुकै, 2 घंटे रुकै, बेड पे तो बैठ गई, बेड है अपणा, इस पर मैं किसे नै कोनी बैठण दूं। मेरे भाई नै गिफ्ट करया था मेरे जन्मदिन के ऊपर, अर कुछ तो बढ़िया बेड, तू है ना, या खाट बिछ री, इस पर पड़ जाया कर, ठीक सै? आज जा, सुबेरे जा, कोई जा, तेरा जी करे जिब चली जाइए। थम किसी बात करण लाग रहे हो? मैं कित जाऊंगी रे इब? इब तो मैं ब्याह करके आई हूँ, तो इसे घर में रहूंगी ना। हर इसे घर में? कहण लाग रहे हो ना कि यारी दोस्ती तै बढ़ के कुछ कोना। तो एक काम करो, यारी दोस्ती का नाता इस घर में तो राख सको ना कुछ दिन खातर। कुछ दिन खातर के, कई दिन रुक, तेरा जी करे इतना रुक यारी दोस्ती में, ठीक? कोई टेंशन कोनी अपणै। अर रहगी तो वो कह्या करै ना, वो मेली भाभी गेली काम भी करावैगी, कदे अड़ै तन्नै बैठी नै रोटी कोई कोन दे, मन्नै ही सुणन नै मिलै है। मन्नै तो आदत हो रही बता दी, मन्नै तो लिकड़दियां नै भी सुणाऊंगे, बड़दियां नै भी सुणाऊंगे। कोई बात कोनी, आपनै कदे शिकायत का मौका ना दूं, घर का सारा काम कर लिया करूंगी। और जो थम कहोगे ना, वो मैं करने तैयार हूँ। आप क्या, आप की हो रहा है? इब तो तू नाम लिया करती संदीप, इब तेरा आप आप लिकड़न लागी। कोई बात कोनी, आगे तो मैं नाम ले लिया करूंगी। हाँ, तो बस तो मैं जाऊँ तो ठीक सै, किमे खाणा पीणा हो तो मेरे पे मांगण की जरूरत कोनी, क्यों मन्नै ढूंढ के खाणा पड़ै है, तू अपणे भाभी पे ले लिए। यो के होण लाग रहा है मेरे गैल? कुछ समझ में ना आता। वो कह्या करै नी कि एक तरफ खाई और दूसरी तरफ कुआ। किन्नै जाऊं? अगर माँ बाप जिंदा होंदे तो आज यो दिन देखण नै ना मिलता मन्नै। भाई भाभी के करें, उनकी एक छोटी सी खुशी खातर यो काम मन्नै कर तो दिया। इब इस घर में भी कलेश होगी सिर्फ मेरी वजह तै। मैं कित जाऊं इब? मन्नै लागता कोनी कि इस घर में ही मन्नै इज्जत मिलेगी, एक बहू का दर्जा मिलेगा। न्यू राजी रह है, बाजे बजा द्यो बस। टैं, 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 टैं। इससे बढ़िया तो काम कर ले, हराए दे सारे दिन। माँ, ल्यो, चाय बना के ल्याई। आए, चाय तो जब ल्यूंगी ना, जब इसनै गोड्यां में तै ठाओगी, देख किसा, क्यूकर देख ले इसके काम में। आ जाओ, आ जाओ, मेरी बेटी, आ जाओ, मेरे बेटा ने दूध भी गेर दिया। हैं? क्या हो गया? जमा हार चढ़ा दी। ओ, माँ जी ले रही थी। इब हो गया राजी? बस, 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 बस। इबे ना दूध प्या दे, भूखा सही हो। बस माँ, इब भीतर ले जाके ना दूध प्याऊंगी, गरम करके आई हूँ, इसकी निप्पल में घाल के ले जाऊंगी फिर। माँ, वो मैं न्यू कहूँ थी, सुनीता ने किमे खाया भी ना है, कई घंटे हो गए आई नै, किमे दे दूँ के बना के? फेर ना खाया है तो हम के करां? खाण के काम करे सैं उसने, हैं? क्यां तै बना के दे देगी? अपने छोरे ने संभाल, कोई जरूरत ना है किसे तै किमे देण की। माँ, वा इस घर में नई नई है, नई बहू गेल्या कोई न्यू करया करे के? हाँ, बहू होगी वा उसकी, म्हारी ना लागती तलाकण भी। पर माँ, वो भी तो थारा बेटा ही है। ना, कोन्या, कोन्या मेरा बेटा। अरे किते इज्जत छोड़ेगा, कोन छोड़ै वो? थोड़ी तरवा रखी थी जो या कसर रह रही थी, या भी मेट दी। न्यू कत्ते ही पार पड़ेगी तो। न्यू पड़ेगी बाहण पार। करते गेल्या करो, पाप पुण्य तै ना डरो। इन्हें छाती के पा ला रखे हैं। माँ, वो भी तो या उस थारा भतीजा के ब्याही जाती है, अगर उरै आगी तो के बड़ी बात होगी। और फिर एक ना एक दिन तो अपन संदीप ब्याहणा ए था। तो न्यू ब्याहणा था? कुण ब्याह्या करे न्यू? माँ, बेरा जमा इज्जत के गंठे बांध के धर दिए। हाँ, तो बेरा मन्नै वो काबिल कोनी, बे कमाता धमाता कोनी, फिर भी लिया है तो राखणी तो पड़ेगी ना। राख लेगी तो पड़्या यो ढूंढ, रह लेगी। बता, सेवा करवाओगी म्हारे धोरै? क्यां तै करांगे रे हम? कोई जरूरत ना आगे पाछे हांडण की, अर छोरे ने संभाल। तो उसने बता तो देऊँ रसोई में कित के धरया है, खुद तो बना के खा सके है ना। मेरी आंख्यां आगे नहीं आओगी बेबे, ठीक सै? ठीक सै। और बाबू तै एक बार कह दियो, और किते संदीप की नौकरी की बात। हाँ, तेरा बाबू ले रहा है, गोज में ले हांडै है नौकरी। जब इब तक उसने खुद कोशिश ना करी, तेरा बाबू नौकरी दिवाओगा के उसने? यो काम भी तू करे। जब तन्ने इतनी मेर है ना, तो तेरे लोग तै कह दे, जो कि संदीप ने नौकरी दिवा देगा। तमने धर्म का ठेका ले रखा है इब, दानी हो तम। इसी कोई बात कोनी माँ, छोह में क्यों आओ? मैं तो नॉर्मल पूछण आई थी थारे तै, तम बिना बात छोह में आ गई। ना बात छोह में आगी, छोह में आण के काम कर राखे हैं, किसे ने मुंह दिखाण जोगे कोन छोड़े। हाँ हेमलता, छोरा क्यूकर ब्याह कर ल्याया? क्यूकर बताऊंगी? किसे न्यू ना बेरा अक या क्यूकर आ रही है, सब न्यू कहेंगे भजा के ल्या रहा है। यो टेक दिया है सिर पर कलंक का बासण। ए तेरी के, न्यू तो थी अक छोरा इतना गया गुजरया है, पर न्यू ना बेरा था। मेरा बेटा ऊंचे किसा ए है, पर इसे गलत काम नहीं करेगा कदे भी। उसने तो मेरा ही मुंह बंद कर दिया। थमने बाबू तै बात करी है? के बात करनी है तेरे बाबू तै? किस बारे में बात करूं? वो आप भरया बैठा है, के करा गया सुनीता का? हम तो इतना कर सकां, आगे पकड़ कर नाक चोटी इसके घर बगा आवांगे। माँ, इब या इस घर में ब्याही आगी तो पग फेरा भी करवाया जागा इसके घर क्यां धोरै। बेबे, इसका जी करै जाओ और इसका जी करै आओ, और कोई कोनी न्यू सलाह देवै, ठीक है? ब्याह ब्याह के हिसाब तै हुआ है ना, तो खूब करा है। पग फेरे कराओ इसके, फेर दिए इसने पग म्हारे घर में बढ़िया तरीके तै। कोई बात कोनी, थम टेंशन ना ल्यो ना, थारा बीपी फेर लो हो जाएगा। खुशबू तो अच्छी आण लग रही है, शायद बढ़िया बनी होगी सब्जी तो। सारा परिवार के रांध दिया? क्यां का तड़का बिठा दिया आज? माँ, मटर पनीर की सब्जी बनाई है। ओहो हो हो, मटर पनीर तो इस ढाल का है, जणू तो इसका खसम कमा के ल्यावै है, कमाता कोन्या वो। इसके बाप का होटल चाल रहा है, समझ गई? तो माँ, मन्ने तो अलग तै तो मंगवाया कोनी, घर में रख्या था फ्रिज में। हाँ, रख्या था, म्हारे तै ही रख्या था, उस निठल्लू तै ही ना रख्या था वो, समझ गई? माँ। आड़ै है ना, बिना बूझे किम्मे करण की जरूरत ना है। कोई बात ना माँ, गलती हो गई, आगे तै आप तै पूछ के कर लिया करूंगी जो भी। पूछ के कर लेगी। तेरी जरूरत क्या थी रसोई म्ह आण की? किसने कही थी तेरे तै रसोई म्ह आण की? वो आरजू जीजी तै पूछी थी मैंने। आरजू तो तड़कै न्यू कहेगी, कुएं में पड़ जा, पड़ जाएगी। और ऊं भी माँ, मेरा तो फर्ज बणै, इस घर की बहू हूँ तो काम तो मैं ही कुण कहै है तू इस घर की बहू है? निठल्लू कार ही है, किम्मे ना करता वो, आवारागर्दी करै है निरी, म्हारे तै मन तै जा रहा है वो। के बात करै है तू उसकी? कोई बात कोनी माँ, लाग जाएंगे, काम धंधा भी टोह लेंगे। कदे? मैं समझा ईब तै ना लाग गया, हमने तो इतने साल हो गए देखते हैं, म्हारी तो कोई कही ना मानी, तेरी मानेगा वो, हैं? कोई बात नहीं। भूखी मरेगी भूखी। मैं तन्ने कहूँ, इब भी किम्मे ना बिगड़े, भाज जा, समझ गई? एक बात बताऊं माँ? मेरै हाथ ना लावै, बात दूर तै ही बताई जा सकै है, और बात होठां तै बताई जाया करै, ना कि हाथ पल्ले ला के नै। तो एक माँ बाप होंदे हुए एक औलाद नै भूखा मरना पड़ेगा? तो आप तो मेरी माँ जिसी हो ना। माँ जिसी हूँ, माँ कोन्या। अरे माँ तो मैं अपने बेटे की कोन्या। मेरा एक बेटा है, एक बहू है और मेरे पोते हैं। इस तै फालतू मेरा कोई कुणबा कोन्या, समझ गई? ऐरे गैरे नत्थू खैरा तै कोई जगह कोन्या आड़ै। माँ, नू तो ना बोलो, आखिरकार बेटे बहू हाँ हम भी थारे। यो बहू बहू कहना बंद करे, समझ गई? बहू, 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 बहू। बहुआं का फेर तन्ने बेरा ए कोन्या। के हो हर के ना, आज तो रहण दिया यो, आज पाछे कोई जरूरत ना है। ठीक है माँ। हाँ। आगे तै ध्यान रखूं। अपने नूण गेल्या खा चाहे मिर्च गेल्या खा, और ना मारे अपने खसम कै टक्कर, न्यू कह साग ल्या के दिया करे, जब बनेगा, देखूंगी कित तै ल्यावैगा कुत्ता। कोई बात ना, बड़े बूढ़े कह दिया करें बालकां नै, इनकी बातां बुरा मानूंगी तो पड़ ली पार। कर रही काम धंधे की बात, तो इन तै बात करूंगी, शाम नै आऊंगी जब। कोई नौकरी देख लेंगे, छोटी मोटी देख लेंगे, जरूरी थोड़ी ना कि बड़ी नौकरी मिले। 1 बज गया, इब तक घर नै ना आए हैं। बेरा नी कितनी देर में आवैंगे। नू एकली नै नींद भी ना आती। जब आदमी का नू बेरा हो नी कि राजी खुशी है, तो भी आदमी शांति तै सो जा। एक बार और मिला के देख लूँ फोन। फोन भी तो ना ठाता। फोन ठा ले, बात हो जा ना, तो भी तसल्ली हो जा आदमी का। आगे थम, यो कौन सा टाइम है? टाइम देखियो, 2 बज रहे हैं। अरे कम से कम फोन तो ठा के नू बता दिया करो कि आदमी तो राजी खुशी है। एक बार फोन मिलाना ना होता? तमने बेरा भी मन्ने कितनी टेंशन हो रही है। 2 बजे तक बैठी हूँ, मैंने कुछ रोटी पानी कुछ ना खाया है। फिर तू मेरी इतनी टेंशन क्यों ले रही है? इतनी भड़क ना ठावै, खावै रोटी अर सो जांदी। बता मेरी के बाट देखे थी, मेरा कोई टाइम कोनी। ये 2 बजे तो आ गया, मैं 2 दिन आऊं भी ना। एक तो है ना, इतनी भड़क ना ठाओ मेरी। ठीक सै, मेरी टेंशन मेरे घर के कोनी लेंदे इतनी, जितनी तू लेण लाग रही सै। थमने 1 मिनट में कह दी कि मेरी टेंशन ना लेवा। अरे मैं टेंशन ना लूंगी तो और कौन लेगा? अर मेरे सिवा थारा है कौन है? और थारे सिवा मेरा कौन है? इस घर में कोई भी मेरे तै ढंग तै बात ना करता। एक थम ही से हो जो मेरे तै ढंग तै बात करो। हाँ, तो फिर ढंग तै बात करूँ तो फिर अपने हिसाब तै रह। मैं जरूरी थोड़ी ना है कि मैं तेरा धणी हो गया। देख, मैं फेर भी या बताऊँ, मैं केवल यारी दोस्ती के ऊपर तन्नै अड़ लिया था, ना कि तन्नै बहू बना के। तो मन्नै लफड़े में पड़ना है कोनी, ना मेरे घर के गिरना चाहूँ थे, ना मैं पड़ना चाहूँ था। मैं मस्त मलंग सूं, मन्नै मेरे हिसाब तै जीण दे, अर मैं मेरे हिसाब तै जीऊंगा। मैं इस चक्कर में ब्याह कोनी करदा। मैं, ठीक है? थमनै नू ना कहती कि थारी जिंदगी ना जियो, पर नू देख ल्यो, आप मेरे कान भी तो देख ल्यो कि मेरा कौन है अड़ै। अरे एक बार जवाब तो दे दो कि राजी खुशी है आदमी, 2 बजे आगा तो कम से कम फोन तो ठा ए सके नी। एक बात बताऊं, मन्नै भी रोटी मिले सै अड़ै, मेरा भी कोई कोनी, मन्नै भी ज्ञान बांट दे हैं, कोई थप्पड़ मार दे हैं, इनका जी करा वो कर ले हैं, पर मन्नै कदी इनतै उल्टा जवाब कोनी दिया, क्योंकि मेरे माँ बाप सैं, मेरे भाई भाभी सैं, उनतै जवाब दे के मन्नै बेहुदा कोनी होणा। मैं जो कर्म कर रहा हूँ वो मेरे काम सै, ठीक सै? अर तू, तेरा जी करे तो अड़ै रह 100 बार, ना जी करदा तो जा सके है। कित जाऊं? एक बार नू तो बता दो कि मैं कित जाऊं। थारे गेले मैं फेरे लेके आई हूँ, बस सात वचन याद कोन्या? वचन? अरे रही बात तुम दोस्ती की कहो तो एक दोस्ती का नाता तो बता सको नी, एक दोस्त का नाता तो बता सको। अगर थमनै इतनी केयर हो नी अपने दोस्तां की, तो उसमें मैं भी तो शामिल हूँ। देख, दोस्तां की उनकी फिक्र होया करे जो घर तै बाहर हो, दुखी हो, परेशान हो। तू घर के अंदर सै, ठीक? जब तेरी के चिंता करूँ जो तू सेफ है, अड़ै तन्नै कौन के कहणिया है, कोई किमे कहणिया ना, कोई भाई कोई दुख तकलीफ हो, किस चीज की कोई दिक्कत कोनी। दिक्कत तो उन होया करे जिनका सर पर छात नहीं हो, पहरण का कपड़े नहीं हो, या किते कोई मुसीबत में फंस रहे हो, उन खातर मैं तैयार सूं। जिस तरह तेरी खातर आया था तेरे घर नै, कोई टेंशन कोनी कि मेरे घर के मेरी कदर करें हैं कि ना करें हैं। ठीक है, सबसे बड़ी बात सही है, मन्नै इस घर में राख रहे हैं जो मेरे लक्षण है। अर पर मैं शुरू तै ही मैं इस चीज में इंटरेस्ट कोनी था कि मैं कोई रिश्तेदारी निभाऊं, कोई नाते, कोई रिश्ते, मन्नै कोई ज्ञान ही कोनी इन चीजां का, तो मैं क्यां खातर वो करूं? अर देख, तू नू कहण लाग रही है ना कि चिंता हो है कि यारी दोस्ती के नाते, हाँ, ईब आज जो गलती करी वो आगे कोनी हो, तेरा फोन उठ जाएगा, पर न्यू नहीं फोन ठा के ईब आणा है, अड़ै आणा, फलाणा ढिमकाणा है, ये कोई मैटर नहीं, समझ गई? ठीक है। अपना खाया कर, पिया कर, अपना आराम तै सोया कर। मेरी इतनी भड़क लेगी तो खुद परेशान होगी, मेरा कुछ कोनी बिगड़े। फिर भी नू टेंशन तो हो ही जावा है कि 2 बज गए, 2 बजे तक आई कोन्या तो। मैं फिर तेरे तै कहूँ, ये 2 बजे हैं, मेरा 3 बजे का बेरा ना, मेरा 2 दिन का बेरा, मेरा 5 दिन का कोनी बेरा। चलो ठीक है, इन बातां छोड़ो, तो रोटी गरम कर ल्या द्यूं? रोटी ना, रोटी तो मैं प्रोग्राम में गया हूँ और खा पी गया हूँ आराम तो। चाय बना द्यूं थोड़ी? चाय? पागल पुगल होगी के? मन्नै तो कदे दिन में चाय कोनी पी यार, रात हो रही है। जा, तू खा ले, तन्नै भूख लग रही हो तो। देख ले, टिंगर नै है ना, कती शर्म नहीं आई। अक तू के करण लाग रहा सै, सारा गांव में थू थू हो रही सै। मैं नू कहूँ हूँ, पकड़ के इसकी चोटी और इसनै गाल में मार बगा के। मन्नै इसे बालक की कोई जरूरत कोन्या, समझ गया? म्हारा एक सै, हम साध लेंगे। कदे म्हारा पहले ही ना होया यो, इब के होगा? और घणा तमाशा देखें लोग, मैं काम तो कर दूं, फिर शर्म नै डट रहा सूं। इब भी शर्म की कसर रह रही है के? तार दी इसने सारी। तार दी। पहले भी भतेरी तार राखी थी, और यो ब्याह करके तो कती रांद काट दी। अरे। न्यू बता तू मन्नै एक बात, दुनिया तै के मुंह दिखावांगे? 10 लुगाइयां नै मेरे तै बूझ ली, अर थारा छोरा भजा के ल्या रहा है। अरे मन्नै साबत गाम पूछण लाग रहा, अक यो के कर लिया छोरा, किसनै भजा लिया? अरे कौन सा या? वाह, नेठा। काल की आई ओड़ी, मैं, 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 मखा मेरे ती माँ ना कह दिए, मतलब म्हारी रसोई में तै बाहर बगा के ना। ना ठीक करया, हाँ। इस ढाल की है ना। अरे उसनै नू कोनी बेरा, तू के करण लाग रही सै, किसके गेली जाण लाग रही सै, मैं नू कहूँ सूं, कती ये निस्तर रहे हैं दोनों के दोनों। निस्तर कोना रहे, या छुट्टी तो मन्नै दे रखी है। जब शुरू तै गुलामी घाला है ना छोरे का, तो मजाल थी इसकी घर तै बाहर लिकड़ जाए यो। इतना म्हारे तै ऊपर तै होके चला जाए। अक हमनै आज गाम में मुंह दिखाण जोगी कोनी छोड़ी इसने। वो छुट्टी दे राखी नै, मैं तो शुरू दिन का धमकाऊं सूं, पण बेशरम सै, अर नू कहा करें, के तो बुरा जाम जा, अर के बुरा आ जा, अपने तो दोनों काम हो गए। तन्नै एक बात और बता दूं हूँ। यो बैठा तो करता गलत संगत में, पर मेरा कदे न्यू ना था अक यो इस तरह की हरकत कर देगा। या तो मन्नै कदे सपने में भी ना सोची, हमेशा न्यू सोचा करती, चल रे कोई बात ना, बालक सै, अगर गलत संगत में बैठा है तो गलत हो रहा है, पर इतना बड़ा कांड। दीपक। हाँ माँ, के कहो थे? के ले रहा? रुपये ले आया था, 35 लाख रुपये हैं, वो धरूँ था भीतर जाके। भाई। हाँ माँ। इतना कैश ल्या के घरां ना धरया कर। माँ, इब तो घरां धरया करदे, इब बैंक में धर के आऊंगा के रुपयां नै? भाई, पहले बात और थी, अर इब बात और है। घर का हो रहा है माहौल खराब, इसमें है ना, ये रुपये टेकणा ठीक कोन्या। ए माँ, घर नै बहू आई सै, माहौल खराब क्यों हो गया? अर संदीप ब्याह के लेके आया हूँ ना, ठीक सै, ना कि चोर लेके आया घर नै। तू बरात में गया था के? हैं? इसने ब्याहणा कह्या करै के? जै ये ब्याह होते हो ना, तो फिर मन्नै तेरे ब्याह में तो वो रुपया लाया फिर बेमतलब नै। तू न्यू है, तू बजा लेंता। माँ, मेरी बात थी और, अर या बात सै और, ठीक सै। उसकै घुंघरू लाग रहे हैं, अक तेरे टूट रहे थे। माँ, किसी बात करण लाग रही? किसी करूँ हूँ, ठीक करूँ हूँ। के ठीक करण रही है? पछताओगे। माँ की बात है ना, तुमने अच्छी कोन लगती। माँ, तै लांछन लगाण लाग रही उसके ऊपर, बिन काम की चोरी का। अच्छा, बात सही है। हाँ। तने बेरा है? माँ, बेरा होण की बात, इब ती चोरी हुई किमे? हो जाएगी तो के कर लेगा? माँ, होवेगी ना, वा बात अलग सै, और ई बात सै अलग। मैं आगे तै इतने सतर्क करूँ हूँ अक भाई, इतने रुपये घर में ठीक कोन्या। म्हारे घर में जो पेटा भर जाएगा ना माणसां तै, तो देख लेंगे, तो तेरे किमे जक सै? माँ, मेरी अलमारी में धरूंगा जाके नै, ठीक सै, ना कि उसकी अलमारी में जाके रुपये धरूंगा। अलमारियां के ताले टूटते हाण वार ना लाग्या करै, अलमारियां के तो इसे ताले टूट जाया करै, बेरा भी ना पट्टै ताला था कित। माँ, घर की घर में रुपये चुरेंगे तो बहुत बड़ी बड़ी बात हो जाएगी या तो। अर तै घर में रह सै और किते कोनी रहंदी, बाबू भी घर आए रह है। देख, तन्ने तेरे भाई का भी बेरा है, और आज का ना बेरा, शुरू तै बेरा है। भाई का बेरा है, पर चोरी उसने ना करी कदे। मेरे भी यो भरोसा था अक यो कुछ भी करेगा, पर इसा काम नहीं करेगा। बात तो माँ तेरी भी ठीक सै, मन्ने भी लागे था इसा काम ना करे कदे भी यो, पर इसने इसा काम कर दिया ना। यो पेटा कोनी भर रहा मेरा तो। माँ, मैं ध्यान रखूंगा, तन्ने मेरे तै बता दी ने इस बात का भी, ठीक सै? ठीक सै। इन रुपयां धर दियो जाके ने। और बहू ने बता दिए, कदे वा खुला छोड़ दे ताला ने। ले माँ। वो मिस्त्री आ रहा, मैं भैया डोरी दे के आऊँ घेर में। दिया। और भाभी, ठीक ठाक हो ना सारे? हाँ, सारे ठीक हैं जीजी, थम बताओ। मैं भी बहुत बढ़िया हूँ। और बटेऊ? ठीक है भाभी। फिर वे कोनी आए? वो उनने ना किते काम जाना पड़ गया था, तो मैंने सोची कि चल मैं एकली जा आऊँ। अच्छा। कई दिन हो गए। सासू ससुरे? सासू ससुरे भी ठीक हैं। अच्छा। सारा परिवार बढ़िया है। और जीजी, थमने सासू ससुरे सही तो रखते होंगे ना? हाँ भाभी, कति बढ़िया तरियां राखे हैं। और सासू, सासू तो न्यू सोच लियो, नाम नाम की सासू है, कति माँ जिसी रे। जीजी, इसा लागता तो कोनी मन्ने। कई बार मैं थारे धोरे फोन करूँ, थम ठाते कोनी, ठाओ हो तो इस तरह इसी ये बात करो हो। वो तो 1 मिनट, 2 मिनट। कोई काम करती हूँ ना और फिर फोन ठा लूँ ना, तो मैंने सोचा थोड़ा अच्छा ना लगे, तो थोड़ी सी बात करके काट दिया करूँ। टेंशन मत ना लेवा, कति रानी की तरह रखा है थारा जमाई उड़ै मन्ने। चलो ठीक सै, न्यू और बता दो, वो जमाई के काम करे है? नौकरी तो भाभी वो आपके भाई के गेले जाया करे, दोनों ड्यूटी पर एक साथ में जाया करे, बढ़िया काम चल रहा है। तो किमे तो करते होंगे। तो वो उस कंपनी में जावे हैं। मेरे तै ना छुपाओ जीजी, जो बात है ना बता दो, लाग रहे हैं कि नहीं लाग रहे। भाभी, इसा लागे है कि मैं आप तै कोई बात छुपाऊंगी? और किस तै छुपाऊंगी? थारे सिवा मेरा कौन है, न्यू बता दो। कोई भी बात ना छुपाती। कोई बात ना छुपाते ना, नौकरी ना लाग रहे हैं ना, तो बता दो जीजी, छुपाण की बात कोनी है। चाहे थारे भाई के साथ कर लेंगे, थारे भाई के साथ ना करेंगे तो थारे भाई कोई और नौकरी दिखा देंगे। ना भाभी, कति सुथरा काम चल रहा है और एक नंबर का परिवार मिल रहा है, कति मौज मारूं हूँ। न्यू सोच ले, मेरी तरफ तै ना टेंशन भूल जाओ कि म्हारी छोरी दुखी है, ठीक सै? चलो, थारी बात तो लागे इसा है। और अगर की कोई बात होगी तो मैं छुपाऊं थोड़ी गी, मैं बता दूंगी थारे आगे बता, थम कोई दूसरे थोड़ी ना हो मेरे। जीजी, किसी भी चीज की जरूरत हो ना, बेझिझक बता दियो, थारे खातर हम हमेशा तैयार हाँ। और उस आदमी खातर तो हम आधी रात ने तैयार हाँ, जिसने अपनी इज्जत बचाई है। उसके मामा के छोरे ने तो अपनी इज्जत और उछाल दी। कोई बात कोनी भाभी, जो बीत गया ना उसने जाण दो। जो ये फिलहाल चल रहा है ना, तो बहुत बढ़िया चल रहा है, तो टेंशन ना ल्यो। ये भी ना बातां मुड़ जाई रखोगे कि चाय पानी भी पियाओगे मन्ने। कोई ना जीजी, चाय बना के ले आऊँ, बैठो तुम। इसी के बात होगी जो तू बता ना रहा? कितने दिन हो गए, ना तू ढंग तै खाता, ना हंसता, ना बोलता, इसा थोड़ी ना था। के बताऊं, मेरे तो या चिंता लाग रही सै, यो इसने ब्याह तो ल्याया, यो कमांदा ना धमांदा ना, के तो यो आप खागा और के इसने खुआओगा। ईब तो आप ही जीवां सां, इतने खा लेगा पाछे। और भाई तो दो भाई सैं तो न्यारे भी होंगे, तड़के खराब माटी हो जाएगी। मन्ने तो या चिंता खाण लाग रही सै। तेरे चिंता करया तो हो जाएगा सब क्यों ठीक है? के करूँ, मैं भी सोचूँ हूँ, चिंता नहीं करूँ, हाँसूँ, बोलूँ, माणसां में बैठूँ, फिर के मन तो कोन करदा। बाळक तो सै कोन्या, अब यो पहली दूसरी का बाळक सै, समझाणा पड़ेगा, कुंगर हो रहा। ढूंढ में इसने ले आया, तो इसने सारी सुविधा दे, हैं? दे ली इसने। अर मेरा तो स्याणी, सच्ची पूछे ना, और किसे ताईं तो बताई कोनी। मेरा तो जीण नै जी कोन करदा। मैं तो नू सोचूं सूं, मर ज्या ना तो ठीक रहे। बावली बात क्यों करया करे? मरणा कोई सलूशन हो है के? मर तो रांड की रांड जा। के बात होगी? हैं? दर्द हो। दर्द हो गया? के बात? सुन। संदीप! रुक जा, रुक जा। दीपक! दीपक, सै कोन? बाबू। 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 सुन। लेकर आओ ना बाबू, मेडिकल में लेकर आओ। चल, चल, एक बार मेडिकल में चल। के बात होगी? बाबू। ले। सुन सुनीता, इतने रुपये कड़ तै ल्यावां? बाबू, आपां ने एडमिट तो करा दिया, रुपये तो कोनी मेरे पे। मैं कमांदा तो कोनी। एक काम करो, जो घर ना धरी ना मेरी सारी टूम है, वा बेच द्यां। टूम तो और भी बन जांगी, आदमी दोबारा थोड़ी ना होगा। सुनीता, पागल हो रही है के तू, हैं? किमे कमांदा हूँ तो तेरी टूम उल्टी तो बनवा दूंगा। टूम बिक गई, मैं किमे कमांदा कोनी, तो फायदा के है? किसी बात करण लाग रहे हो? 12 लाख रुपये। नू कहा करे कि टूम है ना, मुसीबत में काम आया करे, और टूम बन जाएंगी, ना बनेंगी तो मैं नू थोड़ी ना कि टूमां का बिसर बैठी हूँ। सुनीता, मेरा बाबू है, देख, जड़ ती उसका तो मन्ने करना चाहिए। और अच्छा, एक बात बताओ, एक दोस्त एक दोस्त का काम नहीं आ सकता? तो आपका बाबू तो मेरा भी तो बाबू होया। देख, मैं इतने दिन तक इस घर में रहण लाग रही हूँ, जो मन्ने छत दे रखी थमने, इतना फर्ज तो मेरा बना ही है। 12 लाख रुपये हैं, थोड़े कोनी। मैं एक काम करूँगा, मेरे पे एक मोटरसाइकिल है, उस बाइक ने बेच दूंगा। और मेरे भाई ने आईफोन दवाया था, आईफोन ने बेच दूंगा। एक बात बताओ, थम दोनों चीज बेच दोगे तो 1.5 लाख रुपये मान लो, बाकी के रुपये? टूम तो आपां ने बेचनी पड़ेगी ना। 1.5 लाख में के हुआ है? 12 लाख रुपये मांगे हैं। सर्जरी बोल रखी, नू कहा हार्ट सर्जरी होगी। तो 12 लाख रुपये थोड़े कोना। एक काम करो, थम ये दोनों चीज बेचो ना, तो ये भी बेच दो, कोई बात कोनी, दोबारा फोन ले आइयो, दोबारा बाइक आ जाएगी। तेरा मैं कदे एहसान कोनी भूलूंगा, ते मेरी खातिर इतनी बड़ी बात करण लाग। यो कोई एहसान थोड़ी ना है, थमने भी तो एक देख, जितने लेट करांगे ना, उनमें कोई फायदा कोनी। फिर चलो, फिर एक बार सुनार के दे आऊं बैठूं। मैं एक बार डॉक्टर से मिल लूं, तो चल। ठीक सै, तावड़े आइयो। चाह तो हम प्यावांगे। देवर, एक बात बताओ, आगे, अरे थमने बताना भी जरूरी कोन समझा के म्हारे तै, अक बाबू की हार्ट सर्जरी होण लाग रही है और वो इतना सीरियस है। अर बाहर जा रहे थे, फोन तो कर सका था कम से कम। अर किसा हॉस्पिटल हो, हैं? भारद्वाज। खड़े का जी कोन लागे उसमें आदमी का, कदम में लेके चला जावां रे। ये खड़े लेके जावे ना, किमे बोलना आता हो, चालना आता हो, पढ़े लिखे हो तो ना। तेरी जी कला रही है। कम से कम सुनीता, तू तो बता सके थी, तेरे गेल तो मैंने कदे किसी कोई नाइंसाफी ना करी। रपिये ना थी, फिर तो कह द्या, रपिये कोन्या, हैं? न्यू बाबू खराब पार्टी करेगा, जान तो मारेगा उसने ते। शर्म कोनी आवे जमा ए। बेरा, इब जाके ना उन्हें बढ़िया हॉस्पिटल में एडमिट करवा के आया, इब सर्जरी होगी। थारे पे अन्ना ने धेला ने क्याहें का भी, के दिखाओगे उस अस्पताल में ले जाके ने? एक टुच्ची मुच्ची गोलियां तो कोनी हो। और हाँ, कह दो इन तै, बता देंगे के 100-50 रुपये लगाए दवाई के, मार दे इनका माथा में। के माथा मार दे, 100-50 तो लगाने जोगा होगा, पर वो भी कोनी। सदा निठल्ला डक डक करदा। हमेशा समझाया था, कमा ले, कमा ले, कमा ले, रुपया में हर जगह काम आओ रुपया। अरे जिस आदमी ने कदे खुद की जिम्मेदारी कोन लियो, वो बाबू ने अस्पताल में ले गया, उस अस्पताल में जड़ै डांगर कोन जावे। बोल, ले जाके गेर दिया। दिमाग खराब, ये क्यों मुंह सुजा रहा है? उठ जाके संभाल भी ले बाबू ने। के मैं जाऊं रे? अरे चल, क्यों ये कोनी जाओ, पी चलांगे। मार भी कोनी दिखती। बढ़िया खाना बना के भेज दिए म्हारे खातर, समझ गई ना? थम चुपचाप क्यों सुनने लाग रहे थे? वे इतने बोलने लाग रहे थे। अरे कम से कम सच्चाई तो बता दो उनको, तो बाबू का इलाज बढ़िया हो गया है, ठीक ठाक है। सुनीता, इन तै तू सच्चाई बता दे ना, तो भी इन्हें झूठे लाग रहे। ठीक, इब तो ये इस चीज का विश्वास कोन करे कि अपन टूम बेच के रपिये दिए हैं। जब बेरा पाट गया तो नू कहेंगे, कि किते तै चोर के ल्याया होगा। तो न्यू थोड़ी ना होया करे। इन्ना कोनी विश्वास कि जो आवारापंती में न्यू ही हांडै है, तो वो माँ बाप खातर थोड़ी ना है। इनकी खातर, इनकी खातर नहीं, मेरे माँ बाप खातर भी मैं इसा ए हूँ, ठीक। इन्ना सदा मैं गलत सोचा, कदे गलत नहीं करा, कदे इनके उलाहना नहीं लिया, कदे नशा में नहीं आया, कदे कोई किसी की भाण बेटी ते गलत कोनी की, फिर भी इनने गलत। कोई बात कोनी, मन्ने स्वीकार कर राख्या है, जो ये कहो है मैं मान ल्यूँ हूँ। ये गंदा कहो तो गंदा हूँ, अच्छा कहो तो अच्छा हूँ। तो न्यू थोड़ी ना होया करे, आराम तै बैठ के पूछा भी तो करया करे। कोनी, मेरी माँ ने थोड़ा है ना, इनमें दिमाग ऐसा भर रखा है कि यो गंदा है और भाई थम सही हो। मेरी खातर मेरे माँ बाप भी सही हैं और भाई भाभी भी सही है। इस तरह कहवै कि फोन कोनी करया, कोई ब्याह थोड़ी मंड रहा था फोन करण को दे। कोई बात हम खुद मैंने को तो खाणा पीणा छोड़ रहे हैं, इसी हालत में फोन कराण को दे। आगे ठीक है, थम भी मिल ल्यो। बड़े हैं, अरे बड़े कह दो, सौ बार कह दो, कोई टेंशन कोनी। कोई बात कोनी, फिर या चाय ठंडी हो, पी ले, मैं रोटी बना दूँ, उन खातर भी भेजनी है। सै आराम किमे? हाँ, इब तो आराम सै, ठीक सै। होएगा आराम तै, संभाल लिया बड्डे छोरे नै ना, वो छोटे नै तो गेर दिया था ले जाकर ना इसे भूंडे अस्पताल में, जहर का बाथरूम आकर ना भी इतनी भूंडी बदबू उठ रही थी, हैं? और एक डॉक्टर नहीं दिखा था उसमें। और उसकी ओड़ का तो मरो चाहे जियो, उसमें के था, ये दीपक निवार मरे लिया था। आज बड्डा छोरा नहीं हुआ ना, तो आज तो तू ओए ले है, ले बस। भगवान मत नहीं को इसका जिंदगी लाओ, खाई तो बार बार बस सही हो। और इन कुत्त्या का के करूं, आड़ै तो इसी आए तोबा मचाई थी, जणु तो भाई बेरा ना के करवाओगे और के ना करवाओगे। अरे हमने नहीं बेरा। बिल्कुल, इसका तो बेरा ही था। वे घणे 35 लाख रुपये धरे थे और उनमें तो 12 लाख रुपये गायब हो रहे हैं। 12 लाख? मैंने सारा घर टोह लिया और मैंने रुपये कोनी पाए। कित गए रुपये? के बेरा माँ, देखी तेरा तो बेटा ने बैग में ल्याके धरे थे और वो उस बैग में बाकी सारे हैं, बस 12 लाख रुपये गायब हो रहे हैं। के कहूंगी मैं और के जवाब दूंगी? कदे न्यून न्यून धरे हो बेटी। अरे ओ भाई, बाबू की पाछे बूझ लिए। के? मन्ने नाटी थी, मैं बेटा पैसे घणा मत ना धरे, मत ना धरे। 12 लाख रुपये कोन्या उसमें ते। 12 लाख? 12 लाख कोनी? कड़ गए 12 लाख? मैंने तो इबे चेक करे हैं ना, देने थे। तेरे तो इतनी बार कह रखी है तने। इसने के कहा था? इने के कहा है? तू समझाया था ना उस दिन। चाबी तो इससे तो रहे माँ। तो मैं हमेशा लॉक राखूं, उसने कदे भी कोनी खोलती। बेबे, इस घर में इसे आदमी रहण लाग गे, अक ताले ताले नहीं, टेटवा भी दाब देना जब भी ताजुब कोन्या। समझ गए? बोल। और कौन चोर था घर में? कित छरवा ना, किसे काम कोन पाऊं। किसी बात करण लाग रही है तू? संदीप रे, हाँ ए। माँ, कहना के चाहो, बता तो दे कम से कम हमने। हाँ माँ। बूझू कोन्या के? के कहो थे? पूछ ले। वो कित है? ये रे। यो आ गया। आ जा, उरा आ जा। उरा आ जा। के बात होगी? बात तो न्यू होगी। तने 12 लाख रुपये जमा करवाए थे ना तेरे बाबू के? हाँ माँ, हाँ माँ। कराए थे जमा। अच्छा, मतलब है? कित लाया था? हाट तो चोरी हो रहे हैं रुपये। शर्म कोनी आई थमने? बेशरम है। मांग लेते के भाभी 12 लाख रुपये चाहिए या भाई पे मांग लेते थारा पे। जी, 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 कराई बे। माँ। एक तो चोरी करे, ऊपर तो सीना चोरी करे। मैं सोचूं था उस टाइम पे, इन्हें 12 लाख रुपये जमा कर तक करवा दिए। और मन्ने के मेरा ये जगह किया तो। तो भाई, बात तो सुन। भाई, बात सुन तू मेरी। बात सुन। बात सुन तू मेरी। घर की घर में चोरी। चोरी। ये काम से इनके। तेरा करया होड़ नास है ना, इतना गिरया होड़ ना था यो, जितना ईब हो रहा है। सारे तेरे कारनामे है ना। या सिखाओ सही ना। क्यों कर? चुप! ये मेरी बात सुनो तुम। बाबू। इनके एक एक और मार दे यार, मेरी आख्या के तै लिकड़ जाओ। अरे, यो मन्ने बेरा था, सदा का हरामी, निकम्मा, हैं? यो खोटा रुपया कितने काम का कोनी। तेरे पास 12 लाख भाई कड़ तै आगे, तू दवन नहीं था। के बूझेगा 12 लाख कित तै आगे, जब अगले घर तै लिकड़ रहे हैं 12 लाख, तेरे तो बूझण की जरूरत रहेगी के भाई? बाबू। के सुन लिया तेरी बात, के है तेरे तो सुनाण नै? वो मन्ने न्यू बता दे कि मेरे तो यो सुनाण नै है। अरे चोरी, और वो भी अपने घर म्हारे छोरे नाटी थी मैं। तू फायदा देख ना, नू दिखी ना, हम काम तै बाहर जा रहे, गैल तो रुपये चोरे। तू एक बार कह दे सुनीता, मैं तने 35 के 35 दे दूं, और कोई बड़ी बात कोनी थी। माँ, सीधी बात से, घर में के ये रहेंगे, हाँ, के मैं रहूंगा? बावली बात करा है के तू? ये क्यों रहेंगे रे? इनका हमारा रिश्ता है के है? इससे तो पहले टूट रहा था कि मैं या खप्पर भरणी आगी, इब कति खत्म कर दिया। थोड़ी बहुत ममता बच रही थी ना, वो आज खत्म कर दी। तू ऐसा कर, थाने में। तेरी बात, तू ही मेरी सुन बात। छोरे, अर्जू, पकड़ इसका हाथ। अरे ना। धक्के मार इनका। बोलते क्या तो कोना? बोल दे के। छोरा, तेरा बाप का फेर हो जाएगा। सुन मेरी बात, एक काम कर ल्या, कै तो थम इज्जत तै चले जाओ ना, पुलिस बुला ल्यां। भाभी, जब पुलिस भी बुलांदे हो तो कोई दिक्कत कोनी। अर माँ, धक्के मारण की जरूरत कोनी। जा तो फिर। ठीक सै भाई। लिकड़। ले जा भाई। हमने कोनी चाहिए इसा बेटा अर बहू। हमने तो कदे पहला भी ना चाहिए था, फिर भी कितने कितने न्यू जगह थी। बाप की सर्जरी खातर भाई के रुपये चोर लिए। वाह। ना ब्योता तो ठा के क्यों ले गया था? मर जाण दे इसनै आड़े। लिकड़ जा इबे। बूढ़ा कौन होगा आड़े घर में? घर का भेटी लंका ढाए। देख ले, यो फर्क होया करे अच्छी औलाद में और भूंडी औलाद में। आज इस छोरे की वजह तै तू खाट में बैठ्या है, ना तो है ना, चैणियां में तेरी चिता बळती पावै है उसकी वजह तै। हैं? चोरी भी करी और फिर भी इसे अस्पताल में ले जाके गेरा, जड़ै इतनी भी तेरी कोई संभाल ना कर सके। यो फर्क सै। बाबू, थम टेंशन ना लो, बस थम आराम करो और ठीक हो जाओ। रुपये तो और कमाए जांगे और आ जांगे। माँ, तू दिल पर ना ले इन बातां ने। खुश तो हम भी कोनी उन्हें घर से काढ के, पर न्यू बताओ नहीं। चले गए ना, घणा बढ़िया हो गया। ये ढाल के ना, अरे चोर घर में रख के करां भी के? अर बेटा, बाबू। मैं तो तेरा क्यूकर धन्यवाद करूं, तू नहीं वार ना। क्यां तै करेगा? क्यां तै धन्यवाद करेगा? बेटा है तेरा। बाबू, हमने जाम राखे सां, अर थमने देवड़ी है जिसम सै, थम किमे भी कर सको हो। अरे। ये जिसम का ना खाल की जूती बना के थारे पायां में पहरा दिया ना, तो भी वो बेटा देख ले, हैं, वो भी तो जामोड़ा है। बस, बस, मतना दिल पर ले। देख्या भी कोनी। खेत बाड़ ना खावेगी तो बचेगा के? अरे माँ, तू भी ना ज्यादा टेंशन ना ले। अरे भाई, ले रखी है। तो दिक्कत हो जाएगी। यो ठीक हो जाओ, मतलब किसे की टेंशन नहीं लेती। बाबू इब ठीक सै, अर दिखा के ल्याए थे ना। बना देसी दलिया। अर बाबू, तैं ना फल फ्रूट खा, ठीक सै? न्यू करिए, चिक्कू लेके आइए।